मामू मामू आउ केते दूर बाकी रहिला पांचाळ राज्य चली चली पादमर तकी गलानी मामू ओहणे जा कोण तकी जाऊचा म्हणा जा हैं आज परा लाख बिंद हव सईठी सेमिति तकिले हाउ केते बेले लाख मारिबो हैं भण जा एई देखो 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 फाकरे पहुंची गलुनी देखो केमिति सभा मंडप झळ झळ होई दिसुची मामू अच्छा अच्छा मामू से दुई जन किए भणजा से माने कोन जानि पारो ना भणजा ए सेई माने पर राजा घर लेटरिंग सफा करबा लोक आउ लाज ना कराव ना ए छेली काटू दकला साडू आमके बोकवा कोन माने आमके लेटरिंग सफा करू बोलसी हमर रिमोट की पिक्सी आछि ना साडू हे हां आवता आवता बड़ बड़ पीस देबू आव की ना भणजा से माने को पाकरे जीवु नाही से माने पूरा दुर्गंधिया तू निर्गंधिया बाबा रे सुंदरा तो दाढ़ी नाक के दकल गदबद भाई गोटंगा गोट पिलट ना मिरला अरे संग सका कहना खेनी तुझे धन रायला मामू सकुनी स्वयंवर भाता पाई तुआ छोदा असुती पताळ राज्य तू ओ स्वयंवर भाता पाई तुआ छोदा असुती पताळ राज्य तू ओस्तीना किशोर से गांधारी कुमार ओस्तीना किशोर से गांधारी कुमार पाद पकाईले जार पद्म पुटाईयो पार शंख चक्र पद्म निधि नित्य सभा पाए जार अरे शंख चक्र पद्म निधि नित्य सभा पाए जार अरे भाई दुसरा सोना जन उता सोना भय नाही दिले का स्वयंवर भाता पाई तुआ झोधा असंती पताळ राज्य तू रे स्वयंवर भाता पाई तुआ झोधा असंती पताळ राज्य तू ओस्तीना किशोर से गांधारी कुमार ओस्तीना किशोर से गांधारी कुमार आले सांगी दका तुम्हें सांगा कोण देशर है कोण तीर याल तुमर एड्रेस सांगा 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 मो हेउची हस्तिना राज्यर मुआरा दुर्योधन आसी अछि स्वयंवरे लाख बिंदिबाकू देखाओ से मुआ लाख भिंदी भी आइकुन ओहो तुम एंतारल हिनस्ता देशर है हस्तिना देश भाई काना गिनगिना देशर है गिनगिना देशर बोल सुसा तुमर नाम काय ना दुर्योधन ये बुबारे देश दुनिया गर्जन और तुमर पीटी बाटा ये देटा ये मसक कर्ण सब लोकर पेटी तो ऐसी जीर्ण अरे दे और तुमर हृदय तीन चकिया ऑटो वाला गोटे के गुचैले रेपोसरा जाय रेपोस में जायसी सीएम मामू संकुनी ये चोकनी राणा पुरक बाटा ओंडा पुरक बुरा किना
হ্যাঁ ভাই, বুড়া লোককে সম্মান করছ, কাই শীঘ্র দেখাও সভা মণ্ডপ। সভা মণ্ডপ হ্যাঁ, এ তো মোর প্যান্ট মনে আছে। মূর্খ গুড়াক। तुम तो इनकी पचारबा पचार महाराज जे देखो हिनस्ता देशर आई की घिन घिना देशर गर्जन आइला আছে মহাশয় আপনারা বিশ্রাম করন্তু, পরে সেই লাখ বিষয়ে বুঝাই দিয়া যাব। বসন্ত अबे मोते देखि कोन ढोरी जाउछ। তোকে দেখলে বললাম ডরবু বে রাজা কর লেটরিন के ना डरबू ना डरू तो কি আমি ডরবু এ দেখলি এমানে লোককে দেখি কর কোন ডরু ডরু अच्छा अरे मो भाई माने समझते बसिले, अरे मो खोटे बसिली। তোকে এ দে তুই কোনটি বস বিস বলাও মোর মুন্ডু উপরে আও বস যা সত্যি বুঝছি না সাড়ু जगह नहीं बे, ऐसा ना ले तेंती कर दुईटा कुटी मार देबू हाथी बस नहीं बोल दुईटा खुटी मार देबू हाथी बस बस बिस कौटी जगह नहीं मो कौटी बसिली। इतिर पूजारी दियारी मां जागा हमके कोला हमके मांगसिया देखनी আর তোর নাও কাই নাও ইটা তো বল ভাই এই মনাওজি দুঃশাসন এ বুবারে ধরকা ভুসাই মনে হ ভুসা ভুসা এ তার নাম হেনতাল তোমার নাম ভুসা আর আবে দুঃশাসন এই ছাড়ু ওই না আলে বসাই দেউ তেবে বসাই দেউ দুসা मोरेला दुसा गंधेला खंदैला साडो खंदैला दुसा गंधेला तुसा खंदैला अदय बाबू गोटे जोकला काय नक ना আর মুনে বর্ষি আছে हे ते बाबू मिसा करतरला মুনে দরলস বর্ষি কি না? আছে এ সাড়ু কই না এ দে এবারে দাইবা তে বড় বড় মাকরু মনাই माफरू मुनाई लाइनी साडो बिस्कुट माफरू आरी बोलराम माफरू आय ए लली बाबू टोंट के हां पर रा गुड़गुड़ते आय भाई बे आज बिस्कुट माफरू है टुकरा टोंटे बोल भाई हां डुबने जी तो साडू কালিয়া আজ মোয়ালাক কে বিন্দব তো জানিছো ভাই তবে কো কে বিঁধিব? কররতি লাখ বিন্দিব দুর্যোধন কন্যা কেন তো জানিছো ভাই না ভাই, এ মহালাকକୁ অর্জুন চড়া কিଏ বিঁধি ପାରିବନି? কালিয়া সেটা যত গোর সমস্ত বলে অর্জুন আসিব কোটি ଦ୍ୱାରକାପତି ଶ୍ରୀ ରାମକୃଷ୍ଣଙ୍କର ଜୟ ହେଉ। ଆସନ୍ତୁ, ଆସନ ହଳଙ୍କୃତ କରନ୍ତୁ। হে সাড়ু কই না সাডো বসা মাপরু বসা বসা কোনটি এড়কি পড়লা কা মাপরু কে আমি ধরি কর বসাই কে পারবো না হয় তোমার গোড়ার ধুরলি সমান নয় নাই নি তো সাডো ए भाईना হ্যাঁ सरले की आचकता ना এ দিটা লাস্ট ফাইনাল আইবে এ সাড়ু কই সাডো এ দে না ইটা টাংরা টাংরা দেখবা ইটা বামন মন পরা লাগছি মুটে চুনতে গলা কাছি বাল আছে বামন মনা কা সাডো এ সাড়ু হ্যাঁ মুলাইলা মুলাইলা তো হরে রাম হরে কৃষ্ণ রাধে রাধে বলবা বলতি বলতি আই বা এ?
হরে রাম হরে কৃষ্ণ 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 হরে হরে রাম রাম হরে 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 রাম রাম এলে চারুণা লোকের আগে সরলাইতে বেনে সরলাইবে দিটা বামন মনে না টাংরা টাংরা দেখবা তো লাস্ট টাকা হ্যাঁ দর্শক বন্ধু বর্তমান পাঞ্চাଳ ଦେଶ ରାଜା ଚାରିଉଣା ଲକ୍ଷ ରାଜାକୁ ଡାକି ତା ଝିଅ ଦ୍ରୌପଦୀ ଲାଗି ଲାଖବିନ୍ଦା ସ୍ୱୟଂବର ଆରମ୍ଭ କରିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି କଥାଟା ବ୍ୟାସ ଋଷିଙ୍କ ଠାରୁ ଖବର ପାଇଲେ 12 ବର୍ଷ ବନବାସ ଆସି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ସେମାନେ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ଲାଖବିନ୍ଦାରେ ଭାଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମଧ୍ୟ ଯାଇଥିବ, ଆମକୁ ଦେଖିଲେ ଚିହ୍ନି ପାରିବ ବୋଲି ସେମାନେ ପାଞ୍ଚ ଭାଇ ବ୍ରାହ୍ମଣ ସ୍ୱରୂପ ଧାରଣ କରି ଲାଖବିନ୍ଦା ଦେଖିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ପାଞ୍ଚାଳ ରାଜ୍ୟକୁ। হরে রাম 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 হরে হরে કેટલે સાડું હે એમન દક્ષિણા સકા જાય તર ભાઈ હરે રામ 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 હરે હરે কুন্তি মাতা তারি কুন্তি মাতা তারি পুরাণর সারে আসন্তি পঞ্চ পাণ্ডব ব্রাহ্মণ বেশে সে যে ব্রাহ্মণ বেশে বেদ ব্যাস মুনি କହିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଲାଖ ବିନ୍ଦା ହେଉଅଛି ପାଞ୍ଚାଳ ଦେଶେ ଲାଖ ବିନ୍ଦା ହେଉଅଛି ପାଞ୍ଚାଳ ଦେଶେ ବାର ବର୍ଷ ବାର ବର୍ଷ କାଳ ଅଜ୍ଞାତରେ ବାସ ଏକାଚକ୍ରରେ ମଧି ଭୋଗାରାକ୍ଷସେ ଆସନ୍ତି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶେ ସେ ଯେ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶେ ହୋମ ପାଞ୍ଚାଳ ଦେଶେ হরে রাম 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 হরে হরে
ନ ପାରିବେ ଚିହ୍ନି ତାଙ୍କୁ ବାନ୍ଧବ ଭଲିଣା ବ୍ରାହ୍ମଣ ସ୍ୱରୂପ ଧରି ଛନ୍ତି 5 ଜଣ ବ୍ରାହ୍ମଣ ସ୍ୱରୂପ ଧରି ଛନ୍ତି 5 ଜଣ ଲାଖ ଭିନ୍ଧା ହେଲେ ଲାଖ ଭିନ୍ଧା ହେଲେ ପାଇବେ ଦକ୍ଷିଣା ସେ ଆଶାରେ ଆସୁଛନ୍ତି ପାଇବା ସେ ଆସନ୍ତି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶେ ସେ ଯେ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶେ ହଁ ହଁ ପାଞ୍ଚାଳ ବେଶେ অঙ্গে পিতাম্বরা বস্তা কাঁদারে পইতা হরি গোবিন্দ রমণী রামানন্দ সীতা হরি গোবিন্দ রমণী রামানন্দ সীতা ভঙ্গা ছতা করে ভঙ্গা ছতা করে ধরিবে তোমারি মিলিলে পাতাল দেশে রাজাଙ୍କ পাশে আসন্তি পঞ্চ পাণ্ডব ব্রাহ্মণ বেশে সে যে ব্রাহ্মণ বেশে হ হ পাতাল বেশে ବସନ୍ତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୋସାଇ ମାନେ ଲାଖ ବିନ୍ଧା ହେଲେ ତୁମକୁ ଦାନ ଦକ୍ଷିଣା ମିଳିବ ବସନ୍ତୁ বসা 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 সরলে দান দক্ষিণা দেবাই রাতে দক্ষিণা ସବୁ ମିଳିଛି ଲାଖ ବିନ୍ଧାଇବା ପୂର୍ବରୁ ତୁମ ଝିଅକୁ ଆଣ ଦେଖିଲେ ସିନା ଲାଖ ବିନ୍ଧାଇବ ନ ଦେଖିଲେ କିଏ ଲାଖ ବିନ୍ଧିବ এটা अपन सत कथा है साडू का है ना बाइले ना देख कर कौन है विवाही ବିବାହିଛି ले हरी কেনটা বল বাত না काय बोल बात बोलले लखे राजा आगे बाइले दख बुता पचे लाख बिंदु बोलबा ভাই তাকর বলবা তখন ঠিক ছিয়ে নি नहीं ठीक थी निकल ने ডাক দি আসতো মন নিগে हां ये डाक बार छिए ମହାମନ୍ତ୍ରୀ ମୋ ଝିଅକୁ ପ୍ରବେଶ କରାଇ ପୁଷ୍ପମାଳା ଧରି ଏଟାକୁ ନେଇ ଆସ ଆପଣଙ୍କ କଥା ଶ୍ରୀଧାର୍ଯ୍ୟ ମଣିମା ମୁଁ ଯାଉଛି ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ସଭା ମଣ୍ଡପରେ ହାଜର କରାଇବି वो काय कर बोसी रात का ए दे
राजा है कि यार बेटी को साडा बाडा सुंदर नु है दर्पण पर चिक दर्पण तो आर के दर्पण हे बुबारे चकचकी जाय छी चकचकी जायतली छी। रोगाई कर बसिरा ए साडू होय साडू ये देना तार संग यार दुईटा पूरा नहीं आई बात ता आले दका हम पण किन रेडी रहू ने रेडी रहू। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବର୍ତ୍ତମାନ ଚାରିଉଣା ଲେଖ ରାଜା ଆସି ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ଗତ ସମୟ ଅପେକ୍ଷା କରି ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ଲାକବିନ୍ଧା ଆରମ୍ଭ ହବ। ए साडू होय साडू केटलाई देखा केटलाई नी बुटकी मोरटा आहे हेला फुटकी हां हाते हमर गोटा तोमरटा शुक्ला सेमी है शुक्ला से में हां बुटकी मोरटा आहे देखा है এলে এটা কেবলে সেটিং পেটিং है ये बुबारे केत वर्ष होई गेला এই ना গলা বে রাজা করে ये बुबारे आम्ही काय आहे ते सिंगान मी करपा दायले राजा घराचू आजू की नाही हो कुंटल कुंटल सिंगाल खायलू आता लोकटी खायलू आता तेबिया का भयंकर सजैला हां ये बुबारे मुचमुची देसी आदना दका एता लोक आते पांचाळ देश राजनंदिनी आसंती से पितांकर आज्ञा कुवानी द्रौपदी नाम आई कुमारी ऋण झुण सबे चाले मनमोहिनी द्रौपदी नाम आई कुमारी ऋण झुण सबे चाले मनमोहिनी फुलमाला धरी तीरे सुना वाह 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 अरे केथे सुंदर झियडा हैं अरे मोटी के देखिबी ना हैं देखिबी बाबा रे दकू अरे मोटी के देखिबा को दियो मोटी के देखिबी मोराई जाना ए साडू ए साडू देखली आहे ए साडू होय ना ए दे रानी फोंडा डोकरा दकू आई मने ए डोकरा इटा का याकर रानी फोंडा डोकरा हे ई डाड़िया डाड़िया हां देखनी तार वाह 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 अरे एमिति का सुंदर झियो द्रौपदी राजार झियो अछि बोली आमे केबे जानि नथिलु वाह अरे की सुंदर तार चेहरा सुंदर आचे निकय दर्पण माय बोलली का ई रानी फोंडा डोकरा 3 फाल्टी मारसी मारसी देखनी आले फुलमाला धारी धीरे सुना गोरी फुलमाला धारी धीरे सुना गोरी चालो जो धामिनी पांचाळ देश राजनंदिनी आसंती
ପିତାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନି ଆସନ୍ତି ସେ ପିତାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନି এমন খাই কাজ ভুকে শোইলাম হেলাম উঠলাম বসলাম কেনতা না গোট কিসং সব লোককে ঝাড়া লাগছি আছে লাগি রেছি না সাড়ু দেখ নিয়ে তাকে দেখবাক নুয়াইবে সমান উঠলাম বসলাম হেলা মামু ଏ ମାମୁ ଆରେ ସେ ଝିଅଟାକୁ ଦେଖି ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ମାମୁ ପାଗଳ ধরাইলা না এমন পাগলাইবা তেমন গাই গরু মা পাগলাইলানি ଭଣଜା ତୁ ତ ପାଗଳ ହେଇଯାଇଛୁ ଭଣଜା ଦେଖ ଦେଖ ସେ ଲାଷ୍ଟ ଝିଅଟା ମତେ ବାରମ୍ବାର ଲାଇନ ମାରୁଛି ଭଣଜା ମୁଁ ମଧ୍ୟ ମନେ ମନେ ଦିବାନା ସାଜି ଦେଇଛି ଭଣଜା বাবা ମୁଁ ଦିବାନା ହେଇଯାଇଛି দেখনি ডোকরাতে তার চলা কি এ দিবানা সাজি যাইছি বলছি আছে ই তিন চাকিয়া অটোওয়ালা অটোবালা ଭଣଜା ୟାରେ ୟାରେ ମୁଁ ତତେ ଦେଖେଇବି ତମେ ଯେମିତି ହେଲେ ଲାକ ବିନ୍ଧିଲେ ସେ ଦ୍ରୌପଦୀ କନ୍ୟାଟାକୁ ନେଇଯିବ ଆଉ ତା ଯୋଉ ସାଇଡରେ ଅଛି ତା ଝିଅଟାକୁ ମୁଁ ଡାରେ ନାରେ ହେଇଯାଇଛି ଆଉ তোর বুদ্ধি জানলু বে ডোকরা ডোকরা পুন্তি সাড়ু দেখনি আমি এতক বরস ले आचू ई राजा घरे आ रहा गुट की संग ढारे नारे গায়ে আছে ଏ ଆଲେ ତୁ କେବେ ମତେ ଦେଖିଥିଲୁ କିଲୋ এ তোর দাড়ি দেখিনি তোকে না দেখে ଆଖି ମିଶେଇଲେ ହସିଛୁ ଲେଲା ପରି ଦିଶୁଛୁ